नेपाल मण्डल समाचारलिसे। Classic diamond jewellers. ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया उपस्थितिइ नेपाली सेनां शुक्रबार थःगु दिवस हन। महाद्यःया पुजा आराधना यानाः सिल्लाचह्रे हन। कम्युनिस्ट पार्टीया नेतात थःगु आदर्शपाखें विचलित जूगु नेकपा नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डया स्वीकारोक्ति। नेकपाया कार्यदलपाखें एमसीसीया प्रतिवेदन तयार। यलया खोनाय् शुक्रबारनिसें खोकना महोत्सव सुरु। व चीनया वुहानपाखें उद्धार याःपिं तयाहःगु बसय् युक्रेनय् आक्रमण। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। महाशिवरात्रि तथा सेना दिवसया लसताय् नेपाली सेना सैनिक मञ्च तिंख्यलय् विशेष समारोहया ग्वसाः ग्वःगु दु। समारोहलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं अन दुगु वीर स्मारकय् स्वांमा देछानाः श्रद्धाञ्जलि देछानाः नेपाली सेनापाखें अर्पण याःगु सलामी ग्रहण यानादीगु खः। समारोहलय् सेना राइफल व तोपपाखें महाशिवरात्रि आरम्भ यानाः बढाइँ कवाज नं न्ह्यब्वःगु खः। मार्च पास्ट, सैनिक व नेपाली परम्परागत भेषभूषा पुनाः विविध कला, नृत्य व संगीतया धुन प्रदर्शन याःगु खः। सैनिक मञ्चय् नेपाली सेनाया व्यावसायिक कार्यकुशलतायात न्ह्यब्वइगु सैनिक कौशल तकं प्रस्तुत याःगु खः। सैनिक हवाई महानिर्देशनालयया हेलिकप्टरपाखें ब्यानर प्रदर्शन व हेलिकप्टर प्रदर्शन तकं याःगु खः। सेना दिवसया झ्वलय् अन सैनिक ब्यान्डपाखें ब्यान्ड डिस्प्ले तकं न्ह्यब्वःगु खः। समारोहलय् नेपाली सेनां छ्यला वयाच्वंगु थीथी कथंया सवारी साधन व हातहतियारया तकं प्रदर्शन याःगु खः। समारोहलय् उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, सभामुख अग्निप्रसाद सापकोटा, राष्ट्रिय सभाया अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना लगायतया उपस्थिति दुगु खः। नेपाली सेनां 2047 सालंनिसें महाशिवरात्रिया दिंयात सेना दिवसया रूपय् हना वयाच्वंगु दु। समारोहलय् राष्ट्रपति भण्डारीं नेपाली सेना सैनिक जनसम्पर्क लिसे सूचना निर्देशनालयपाखें प्रकाशित सिपाइँ 2076 नांया वार्षिक पत्रिकाया पित ब्वज्या यासें फ्री फल जम्पय् न्हाप व ल्यू लाःपिन्त सिरपाः तकं लःल्हानादीगु खः। फागुन कृष्ण चतुर्दशीया दिं हनीगु सिलाचह्रे आराध्य देव भगवान महाद्यःया पुजा आराधना यानाः देय्‌यंकं हंगु दु। वैदिक सनातन हिन्दू धर्मावलम्बीपिं सुथंनिसें खुसि, कुण्ड व तलाउलय् स्नान यानाः महाद्यःया देगलय् वनाः श्रद्धा भक्तिपूर्वक पुजा आराधना याःगु खः। पुराणया कथं कालरात्रि, मोहरात्रि, सुखरात्रि व शिवरात्रि यानाः प्यंगू प्रमुख रात्रिया महत्व वर्णन यानातःगु दु। थ्व मध्ये नं फागुन कृष्ण चतुर्दशी खुन्हु हनीगु शिवरात्रिया विशेष महत्व दु। थुगु दिं भक्तजनपिं शुद्ध जुयाः महाद्यः देगलय् पुजा अर्चना यानाः व्रत च्वनीगु व महाद्यःया योग वस्तु दूध, धतुर, बेलपत्र छायेगु तकं याइ। थुगु पर्वया दिं उपवास यानाः चच्छि जाग्राम च्वंसा सर्वसिद्धि लाभ जुइ, यमलोक वनी म्वाःलीगु धार्मिक विश्वास दु। थुगु दिं महाद्यःयात चिकुइगु जनविश्वासं छेँखा छेँखा पतिकं सिँ हयाः चोक व देगलय् होम यायेगु व भजन कीर्तित यायेगु व उगु हे मि प्रसाद दय्‌काः ग्रहण यायेगु तकं याइ। सम्पर्क राख्नुहोला। तीर्थयात्रीहरूलाई कुनै समस्या आइपरेमा तुरन्त स्वयं कुनै प्रकारको विशेष टिकट या सिल्लागा त्रयोदशी शुक्रबार सिलाचह्रे खुन्हु महाद्यःया पुजा यानाः देय्‌यंकं हंगु दु। महाशिवरात्रि पर्व कथं नं हना वयाच्वंगु थुगु दिंया लसताय् शुक्रबार सुथंनिसें पशुपतिया देगः लगायत देय्‌यंकया महाद्यःयाथाय् पुजा याइपिं व महाद्यः दर्शन यायेत वःपिं म्वःम्वः जूगु खः। पर्वया लसताय् शुक्रबार सुथसिया 3 ता इलंनिसें हे पशुपतिया प्यपा हे खापा चाय्‌कूगु पशुपति क्षेत्र विकास कोषया दुजः छ्याञ्जे डाक्टर प्रदीप ढकालं जानकारी बियादीगु खः। सुथंनिसें हे लाखौं भक्तजन पशुपतिया देगलय् दर्शनया निंतिं लाइनय् च्वंवःगु खः। पशुपति मू देगलय् दुहां वनेगु निंतिं पिनेनिसें न्यागू लाइनया व्यवस्था यानातःगु खः। दर्शन यायेत छुं नं कथंया पासया व्यवस्था धाःसा यानातःगु मदुगुलिं द्यःया दर्शन यायेत दक्वसियां लाइनय् च्वना हे जक यायेमाः। पशुपति न्हिया न्हिथं वइपिं भक्तजनतय्सं धाःसा सुथसिया 7 ता ईया दुने हे भुवनेश्वरी न्ह्यःनेया नँया लुखां दुहां वयाः द्यः दर्शन याना वनेगु व्यवस्था यानागु धकाः कोषं न्ह्यथंगु दु। पशुपति लिसें शुक्रबार सुथंनिसें स्वनिगःया उत्तरपूर्वीपाखे च्वंगु गोकर्णेश्वर, बसन्तपुरस्थित शिव मन्दिर लगायत स्वनिगः पिनेया खोटाङया हलेसी धाम, अछामया बैजनाथ धाम, सिन्धुलीया कुशेश्वर लगायत देय्‌न्यंकया महाद्यःया देगलय् भक्तजनत म्वःम्वः वंगु खः। थुगुसी सिलाचह्रे खुन्हु महाद्यःया देगः लिसें परिसर समाः यायेगुलिं विशेष ध्यान बियातःगु खनेदु। नेपाल लगायत विदेशपाखें वइगु स्वां नं विशेष रूपं समाः यानातःगु दु। थुगुसी नेपाल भ्रमण वर्ष लाःगुलिं नं पशुपति क्षेत्रयात समाः यानातःगु खः। लाखौं भक्तजनपिं पशुपति क्षेत्रय् भ्रमण याकेगु आजु तयाः संस्कृति पर्यटन लिसें नागरिक उड्डयन मन्त्री योगेश कुमार भट्टराईया कजिसुइ 111म्ह दुजःया मूल समारोह समिति तक नीस्वंगु खः। महाद्यः उत्पत्ति जूगु चाया नामं नामकरण जूगु थुगु पर्वयात कालरात्रि, मोहरात्रि, सुखरात्रि व शिवरात्रि कथं प्यंगू चा मध्ये छगू पवित्र पर्वया रूपय् शिवपुराण लगायतया ग्रन्थय् न्ह्यथनातःगु दु। फागुन कृष्ण चतुर्दशीया दिं लाका हनीगु थुगु पर्वयात दीन दुःखी व कष्टपूर्ण अवस्थाय् दुपिं प्राणीया हृदयलय् धर्मया उदय याकेगु आशुतोष भगवान शिवया अतिकं यःगु दिंया रूपय् नं कायेगु या। व्रत मध्ये सर्वोत्तम व्रत कथं कयातःगु महाशिवरात्रिया दिं खुन्हु भक्तजनतय्सं निसि यानाः महाद्यःया पुजा यानाः व्रत च्वनीगु व महाद्यःयात यःगु वस्तु दुरु, धतुरो व बेलपत्र छाइगु खः। थुगु पर्वया दिं अपसं च्वन धाःसा सर्वसिद्धि लाभ जुयाः यमलोक वनेमाली मखु धइगु धार्मिक विश्वास दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डं कम्युनिस्ट पार्टीया नेतात थःगु आदर्शपाखें विचलित जूगु धयादीगु दु। शुक्रबार ख्वपया मध्यपुर थिमि कम्युनिस्ट पार्टीया संस्थापक नेता नारायण विलास जोशी स्मृति प्रतिष्ठानया भवन शिलान्यास ज्याझ्वलयात सम्बोधन यानाः नायः प्रचण्डं कम्युनिस्ट क्रान्ति दुबलय् जनताया नुगः त्याके फुगु जूसां नं सत्ताय् थ्यनेवं विचलित जूगु धयादिल। म्हिगः सीपिन्त सामना यानाः न्ह्याथें ज्याःगु त्याग व तपस्या यायेत तयार जुइगु, प्रतिक्रियावादीया जेलनेल व मृत्युयात नं न्हिला न्हिला सामना याये फुपिं मनूतय्गु ल्हातय् शासन वये धुंकाः विस्तारं मेमेगु कथं व जनतापाखें तापाक च्वनेगु याःगु प्रचण्डया धापू दु। कम्युनिस्ट पार्टीया नेतृत्व हे वैचारिक निष्ठापाखें विचलित जूगुलिं पुँजीपति सेना सुं नं म्वाःगु परिघटना जूगु वय्कलं धयादिल। वय्कलं द्वंकीपिन्त कारवाही यायेगु व पार्टीयात सुदृढ यायेगु संकल्प कायेमाःगु धयादिल। कम्युनिस्ट पार्टीयात कम्युनिस्ट पार्टी हे दय्का यंकेमाःगु, शुद्धिकरण यायेमाःगुलिइ बः बियादिल। अध्यक्ष प्रचण्डं जनतां थीथी पृष्ठभूमिया निगू कम्युनिस्ट पार्टीया एकतायात अनुमोदन यानाः कम्युनिस्ट पार्टीं हे थुगु देय् व दक्व जनताया हक अधिकारयात सुनिश्चित याये फइगु धकाः भलसा यानाः सत्ताय् थ्यंकूगु धयादिल। जसरी काम गर्छन् त्यसरी नै काम गरेर जनताको मन जित्न चाहिँ सक्ने र नभएको सत्ता चाहिँ प्राप्त गर्न सक्ने कम्युनिस्ट पार्टीले। तर सत्ता प्राप्त गरिसकेपछि कहीँ न कहीँ त्यो आदर्शबाट विचलित हुने गरेका थुप्रै घटनाहरू विश्व इतिहासमा पनि छन् र नेपालको इतिहासमा पनि त्यसका संकेतहरू, लक्षणहरू देखिने गरेका छन्। बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री दोरमणि पौडेलं विकासया मूलाधार हे धर्म व संस्कृति जूगुलिं झी सकलें मिले जुयाः धर्म व संस्कृतिया संरक्षण यायेमाःगु धयादीगु दु। केदारनाथया शिर दोलेश्वर महादेव संरक्षण तथा विकास समितिया 11 क्वःगु वार्षिक साधारण सभाया उलेज्या यानाः मुख्यमन्त्री पौडेलं धर्म संस्कृति नेपाःया पहिचान व अस्तित्व लिसे स्वाःगुलिं धर्म संस्कृति संरक्षणया विकल्प मदुगु धयादिल। वय्कलं नेपाःया धार्मिक स्थलतय्गु धार्मिक पर्यटन क्षेत्रया रूपय् विकास यायेमाःगु धयादीगु खः। भारतीय भक्तजन व पर्यटकतय्त आकर्षक यायेकथं देगःया विकास व विस्तार यायेमाःगु धयादिल। वय्कलं थुगु देगलय् देगःया विकास निंतिं प्रदेश सरकारं ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता जाहेर यानादिल। हामीले अहिले समृद्धिका कुरा गरिँदा पर्यटन व्यवसाय नै हाम्रो सबैभन्दा मूल आर्थिक विकासको आधार हो। र पर्यटन विकास भन्नाले धार्मिक पर्यटन हाम्रो नेपालको सन्दर्भमा सबैभन्दा महत्त्वपूर्ण पर्यटकीय क्षेत्र हो। र किनभने हामी मन्दिरै मन्दिरका देश, हामी विदेशमा जाँदा भन्छौँ, हाम्रो देश मन्दिरै मन्दिरले भरिएको छ भनेर भन्छौँ। डोलेश्वरय् सिलाचह्रेया लसताय् सुथंनिसें हे भक्तजनतय्गु देगलय् तःधंगु भीड जूगु खः। शान्तिपूर्ण प्रदर्शनय् प्रहरी हस्तक्षेप जूगु धासें नेपाल विद्यार्थी संघं शुक्रबार येँया प्रदर्शनी मार्गय् विरोध प्रदर्शन याःगु दु। बिहिबाः सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रीपाखें राजीनामा ब्यूम्ह गोकुल बास्कोटायात कानूनी कारवाही यायेमाःगु माग तयाः प्रदर्शन यायेबलय् प्रहरीं नेवि संघया नेतालिसें कार्यकर्तातय्त लाठीचार्ज याःगु खः। उकिया विरोधय् नेवि संघं शुक्रबार प्रदर्शन याःगु खः। नेवि संघं सरकार जनताया रक्षक मजूगु धकाः द्वपं ब्यूगु दु। प्रदर्शनी मार्गय् च्वंगु वाल्मीकि क्याम्पस न्ह्यःने याःगु सरकार विरोधी प्रदर्शनय् संघया कार्यकर्तातय्सं हाकुगु कापतं म्हुतु तपुयाः विरोध याःगु खः। सहभागीतय्सं सरकार विरोधी नारा थ्वय्कूगु खः। निर्मम ढङ्गले कुटपिट गर्‍यो, कार्यक्रमलाई बिचोल्ने प्रयास गर्‍यो। यसबाट विद्यार्थी संघका केन्द्रीय अध्यक्ष आदरणीय राजीव ढुङ्गानाज्यूलाई सभापतिपदका लागि हार्दिक अनुरोध गर्दछु। गराउनका निम्ति हार्दिक आग्रह गर्दै कार्यक्रममा नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेकपाया कार्यदलपाखें एमसीसीया प्रतिवेदन तयार। यलया ख्वनाय् शुक्रबारनिसें खोकना महोत्सव सुरु। व चीनया वुहानपाखें उद्धार याःपिं तयाहःगु बसय् युक्रेनय् आक्रमण। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन, एमसीसीया विषयलय् अध्ययन यायेत दय्कूगु कार्यदलं अध्ययन लिसें सुझाव प्रतिवेदन तयार याःगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार च्वंगु कार्यदल बैठकं अनुदान सहायताया बारे सरकार व एमसीसी दथुइ जूगु सम्झौता व हिन्द प्रशान्त रणनीति सम्बन्धय् गहन अध्ययन यानाः प्रतिवेदन तयार याःगु कार्यदलया दुजः भीम रावलं धयादिल। वय्कलं आवश्यक तथ्य सामग्रीया नं ग्वाहालि कयाः विश्लेषण यानाः प्रतिवेदन तयार यानागु धयादिल। प्रतिवेदन पार्टी नेतृत्वयात बीगु व माःगु सुझाव कायेगु धकाः वय्कलं धयादिल। प्रतिवेदनयात कयाः पार्टी आवश्यक निकायलिसें सहलह याये धुंकाः निर्णय जुइगु वय्कलं विश्वास मुंकादिल। वय्कलं प्रतिवेदनय् दुगु विषयत बारे धाःसा आः हे धाये मछिं धयादिल। पार्टी दुने एमसीसीया बारे तच्वंक विरोध जूसेंलि नेकपा केन्द्रीय समिति बैठकं अध्ययन कार्यदल गठन यायेगु निर्णय याःगु खः। व हे निर्णय कथं गठन जूगु कार्यदलं एमसीसीया विषयलय् अध्ययन प्रतिवेदन तयार याःगु खः। कार्यदलय् रावललिसें परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवाली व झलनाथ खनाल दुजः जुयादी। नेपाल सरकार र एमसीसी बीच भएको सम्झौता तथा इन्डो पेसिफिक स्ट्राटेजी अर्थात् हिन्द प्रशान्त रणनीतिका सम्बन्धमा आवश्यक सन्दर्भ सामग्रीहरू, तथ्यहरूको हामीले विस्तृत रूपमा अध्ययन गरेका छौँ, त्यसको गहन विश्लेषण गरेका छौँ, छलफल गरेका छौँ र यो विस्तृत गहन अध्ययन पश्चात हामीले प्रतिवेदनको मसौदा तयार गरेका छौँ। यलया ख्वनाय् शुक्रबारनिसें खोकना महोत्सव 2076 सुरु जूगु दु। नेपाल भ्रमण वर्ष 2020 या लसताय् लाकाः यल महानगरपालिका व 21 वडाया ग्वाहालि शुक्रबारनिसें खोकना महोत्सव न्ह्याःगु खः। महोत्सवया उलेज्या गृहमन्त्री रामबहादुर थापां यानादीगु खः। उलेज्या यासें गृहमन्त्री थापां थज्याःगु महोत्सवं थाय्‌या म्हसीका ब्वयेत ग्वाहालि जुइ धयादिल। नेपाल भ्रमण वर्ष भनेर भन्यौँ, नेपाल भिजिट 2020 भनेर हामीले भन्यौँ र हरेक नेपाली, हामीले हरेक घरहरूलाई एउटा होमस्टेमा या रेस्टुरेन्टहरूमा चाहिँ विभिन्न रूपहरूमा हामीले बदल्न सक्यौँ भने चाहिँ त्यहाँबाट चाहिँ हामीले चाहिँ धेरै पुँजी आर्जन गर्न सकिन्छ। ज्याझ्वलय् सांसद पम्फा भुसाल, यल उपमहानगरपालिकाया उपमेयर गीता सत्याल लगायतं महोत्सवयात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। ज्याझ्वलय् खुइगः बाजं थानाः सिकालिद्यःया म्ये हाय्कूगु खः। नापं थुगु म्ये 300 दँ मल्याक पुलांगु जूगु धकाः जानकारी ब्यूगु खः। संस्कृति व सम्पदां नांजाःगु पर्यटकीय दृष्टिकोणं समेत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक नेवाः बस्ती ख्वनाय् यक्व हे स्वदेशीलिसें विदेशी पर्यटकपिन्त आकर्षित यायेगु निंतिं व भ्रमण वर्षयात ग्वाहालि यायेगु निंतिं थुगु महोत्सव यानागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु। महोत्सवया लागि यल महानगरपालिकापाखें 12 लख 50,000 तका, प्रदेश सरकारपाखें 2 लख व 50,000 तका व वडा 21 पाखें 5 लख तका यानाः मुक्कं 20 लख ति धिबा मंकाःगु धकाः महोत्सवया कजिलिसें वडा ल्याः 21 या अध्यक्ष रविन्द्र महर्जनं धयादिल। स्वन्हु तक जुइगु महोत्सवय् वइपिं पाहांपिन्त खोनाया प्राचीननिसें मौलिक संस्कृति, सम्पदा, नेवाः नसात्वंसा, स्थानीय जीवनशैली, रहनसहन व भेषभूषा लगायत स्थानीय सीप व कला नाप प्रत्यक्ष स्वये फइगु व अनुभव याये फइगु कथं ल्वयातःगु दु। सिलाचह्रेया झ्वलय् येँय् च्वंगु पशुपतिया देगः जःखः साधु सन्त व बाबातय्गु विशेष चहलपहल जूगु दु। सिलाचह्रेया झ्वलय् नेपाःनिसें भारतया थीथी थासं वइपिं साधु सन्ततय्सं पशुपति लागा जायाच्वंगु दु। नेपाःया थीथी थाय्निसें भारतं तकं आपालं साधकत पशुपति वःगु खः। दँय्दसं शिवरात्रिया निंतिं द्वलंद्वः साधुत पशुपति वइगु खः। पशुपति वःपिं भक्तजन साधु सन्त व बाबातलिसे च्वनाः किपा कायेगुलिइ व्यस्त जूगु खने दु। साधुतय्त पर्व क्वचाय्काः दक्षिणा सहित बिदाइया तकं व्यवस्था यानातःगु दु। सिलाचह्रे लिपा साधुतय्त त्रिदिवसीय रूपय् माल्पा, खीर, धौ, फलफुललिसे नगद दक्षिणा सहित बिदाइ व्यवस्था याःगु दु। विक्रम सम्वत 1903 या कोट पर्वय् स्याःपिं भाइ भारदार गाडे यानातःगु थासय् साधुया पलाः लायेमा धकाः कालमोचनय् साधु वइगु व बिदाइ यायेगु प्रचलन जूगु खः। दोलखा जिल्लाय् कालिञ्चोक गाउँपालिकाय् यात्रुवाहक बसया ठक्करं छम्ह मचा सीगु दु। दोलखाया सिंकटिं सदरमुकाम चरीकोटपाखे वनाच्वंगु अरनिको यातायातया बा 4 ख 5809 ल्याःया बसया ठक्करं कालिञ्चोक गाउँपालिकाया वडा नम्बर 9 या पुजन थामी सीगु खः। शिवरात्रि हनेगु निंतिं खिपः चिनाः पनाः ग्वाहालि कयाच्वंम्ह थामीयात बसं ठक्कर ब्यूगु खः। थामीयात बसया ल्यूने च्वंगु घःचालं क्यंगुलिं घटनास्थलय् हे सीगु प्रहरीं न्ह्यथंगु दु। ठक्कर नकूगु बस व चालकयात प्रहरीं नियन्त्रणय् काःगु दु। दँय्दसं धइथें शिवरात्रि खुन्हु बहनी शिवया आराधना यानाः मि च्याकाः म्ह क्वाकीगु धार्मिक परम्परा दु। सिलाचह्रे खुन्हुनिसें ख्वाउँगु मौसम ह्यूपाः वइगु कथं थुगु दिं खुन्हु मि पना वयां लिपानिसें मि पने मज्यू धइगु मान्यता दु। उकिं थुखुन्हु न्हिच्छियंकं जगात फ्वनाः ध्यबा वा सिँ फ्वनेगु चलन दु धाःसा बहनी मि च्याकाः पनाः व हे मि नसात्वंसा दय्काः महाद्यःयात छानाः प्रसाद कथं नयेगु चलन नं दु। उकिया निंतिं थःथःगु त्वालय् मस्तय्सं खिपः तयाः लँ पनाः जगात फ्वनेगु चलन दु। तर लँय् मोटर हइथाय् थुकथं खिपः तयाः लँ पनीगु झ्वलय् थीथी इलय् दुर्घटनाया घटनात नं जुयाच्वंगु दु। उकिं इलय् हे थज्याःगु दुर्घटना मजुइकेगु निंतिं सचेत जुइमाःगु आवश्यकता दु। देय्‌या आः तक हे तःधंगु अर्धजलाशययुक्त जलविद्युत आयोजना मर्मतया निंतिं सोमबाः तक बन्द याःगु दु। नेपाल विद्युत प्राधिकरणं सञ्चालन यानाच्वंगु कुल 144 मेगावाट क्षमताया कालीगण्डकी 1 जलविद्युत आयोजना मर्मतया निंतिं बन्द याःगु खः। प्राधिकरणया कथं आयोजना स्वन्हु तक बन्द जुइ। विद्युत गृहया न्हापांगु युनिटया मुख्य इनलेट भल्भपाखें लः ज्वःगुलिं बिहिबाः बहनी 11 बजेनिसें विद्युत उत्पादन बन्द यानाः मर्मत सुरु याःगु कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङं जानकारी बियादिल। खुसि लःपाः जूगु कारणं आः न्हियान्हिथं औसत 58 मेगावाट विद्युत उत्पादन यानाच्वंगु उगु अर्धजलाशययुक्त आयोजना दँय्दसं मर्मतया निंतिं बन्द याना वयाच्वंगु खः। स्याङ्जाया मिर्मी दुगु उगु आयोजनाया विद्युत गृहलय् मुक्कं 48गु 48गु मेगावाटया स्वंगु युनिट दु। छगू युनिट मर्मत यायेत मेगु नं बन्द यायेमाःगु जूगुलिं केन्द्रपाखें विद्युत उत्पादन बन्द याःगु खः। केन्द्रपाखें उत्पादित विद्युत पोखरा व बुटवलपाखे प्रवाह याना वयाच्वंगु दु। देय्‌या हे तःधंगु विद्युत गृहपाखें विद्युत उत्पादन बन्द जूगुलिं पश्चिम भेगया औद्योगिक ग्राहकया सनिलया पिक समयलय् विद्युत आपूर्ति कटौती जुइफुगु नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक घिसिङं धयादिल। वय्कलं विद्युत आपूर्तियात प्रभावित मजुइकेत शुक्रबार व शनिबारया बिदायात ध्यान तयाः मर्मतया ज्या सुरु यानागु जानकारी बियादिल। बिदाया इलय् विद्युतया माग म्हो जुइगुलिं थुगु हे ईयात उपयोग यानाः याकनं स्वयाः याकनं ज्या मर्मत कार्य क्वचाय्केगु निंतिं 37 म्ह प्राविधिकतय्त न्हिच्छि खत यानाः ज्या यानाच्वंगु प्राधिकरणं न्ह्यथंगु दु। लुँया भावं छगू धुंकाः मेगु यानाः न्हियान्हिथं धइथें न्हूगु कीर्तिमान दय्काच्वंगु दु। शुक्रबार छापा वा लुँया भाः 78,100 तका थ्यनाः ऐतिहासिक रेकर्ड दय्‌कूगु दु। बिहिबाः छतोला लुँया 77,000 व 600 तका थ्यनाः न्हूगु रेकर्ड दय्‌कूगु खःसा शुक्रबार 500 तका थाहां वनाः हाकनं मेगु रेकर्ड तःगु खः। अथे हे यानाः तेजाबी लुँया भाः 77,800 तकाय् कारोबार जुयाच्वंगु नेपाल सुनचाँदी व्यवसायी महासंघं धाःगु दु। शुक्रबारया निंतिं वहःया भाः छतोलाया 915 तका कायम जूगु दु। आः अन्तर्राष्ट्रिय बजारय् लुँया भाः थाहां वंगु दु। विश्व बजारय् लुँया भाः थिके जूगुलिं शक्तिशाली राष्ट्र दथुइया तनावया लिच्वःयात कयातःगु दु धाःसा अमेरिका व चीन दथुइया व्यापार युद्धं नं विश्व बजारय् लिच्वः लानाच्वंगु दु। बिहिबाः अन्तर्राष्ट्रिय बजारय् प्रति औंस 1600 व गुटका अमेरिकी डलरय् कारोबार जुयाच्वंगु लुँ शुक्रबार थाहां वनाः प्रति औंस 1628 तका अमेरिकी डलर थ्यंगु दु। अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्‌सं लुँया भाः अझं थाहां वनीगु धाःगु दु। नेपाली सुनचाँदी व्यवसायी महासंघं नं लुँया भाः अझं थाहां वने फइगु अनुमान याःगु दु। बिहिबाः चान्हय्‌निसें मौसमय् ह्यूपाः वंसेंलि डोटीया पहाडी व हिमाली भेगय् च्वापु गाःगु दु। वंगु माघ 20 गते गाःगु च्वापु नाये हे मलायेवं हाकनं च्वापु गाःगुलिं अनया जनजीवन प्रभावित जूगु खः। डोटी लगायत सुदूरपश्चिम प्रदेशया बजाङ, बाजुरा, अछाम जिल्लाया उच्च हिमाली भेगय् च्वापु गायाच्वंगु दु। डोटीया खप्तर क्षेत्रया झिग्राना, पानीखाल, शिखर, गोबडालेक, बदिकेदारथान लगायतया उच्च पहाडी क्षेत्रय् च्वापु गाःगुलिं ख्वाउँ अप्वःया ज्याथाज्याथी लिसें मस्त अप्वः प्रभावित जूगु दु। अथे हे उच्च लेकाली भेगय् ख्वातुक च्वापु गायाच्वंगु दुसा दिपायल, सिलगढी लगायतया थासय् वा वयाच्वंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। कोरोना संक्रमित चीनया वुहानपाखें उद्धार याना हःगु तया हःगु बसयात युक्रेनय् आक्रमण याःगु दु। उद्धार याना हःपिं 45म्ह युक्रेनी व 27म्ह मेमेगु देय्‌या नागरिक दुगु बसयात सडकय् क्वहां वंपिं प्रदर्शनकारीतय्‌सं आक्रमण याःगु खः। उद्धार याःपिन्त नोभी सञ्जारी हस्पिटलया क्वारेन्टाइनय् तयेत खुगः बस तया यंकाच्वंगु खः। व हे झ्वलय् सडकय् क्वहां वंपिं प्रदर्शनकारीपिन्सं ल्ह्वतं कय्‌काः व मि च्याकाः आक्रमण याःगु खः। उद्धार याःपिं मध्ये सुयातं नं कोरोना संक्रमण मदुगु युक्रेनया स्वास्थ्य मन्त्रीं धाःगु खः। अथे खःसां नं शहरया बासिन्दापिं भाइरस फैले जुइगु धासें प्रदर्शनय् क्वहां वःगु खः। युक्रेनया राष्ट्रपति भोलोडिमिर जेलेन्स्कीं जनतायात एकताबद्ध जुइत इनाप यानादीगु दु। अमेरिकाया छगू अदालतं राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया पूर्व सल्लाहकार रोजर स्टोनयात पिइलाया जेल व 20 द्वः डलर जरिवानाया सजाय न्यंकूगु दु। वंगु नोभेम्बरय् अमेरिकी संसदय् न्हय्‌कः तक मखुगु नवाःगु, ज्याय् पंगः थंगु व थीथी महत्वपूर्ण विषयत गुमराहलय् तःगु अभियोग पुष्टि यासें अदालतं स्टोनयात सजाय न्यंकूगु खः। सन् 2016य् जूगु चुनावय् डोनाल्ड ट्रम्पयात त्याकेत महत्वपूर्ण भूमिका म्हितूम्ह 67 दँया स्टोनयात वंगु वालय् राष्ट्रपति ट्रम्पं सल्लाहकारं चीकादीगु खः। थ्वया न्ह्यः नं थीथी विवादय् लानाच्वंम्ह स्टोनयात ट्रम्पं छुट बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया उपस्थिति, नेपाली सेना शुक्रबार थःगु दिवस हन। महाद्यःया पुजा आराधना यानाः सिल्ला चःह्रे हन। कम्युनिस्ट पार्टीया नेतात थःगु आदर्शपाखें विचलित जूगु नेकपा नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डया स्वीकारोक्ति। नेकपाया कार्यदलपाखें एमसीसीया प्रतिवेदन तयार। यलया ख्वनाय् शुक्रबारनिसें ख्वकना महोत्सव सुरु। व चीनया वुहानपाखें उद्धार याःपिं तया हःगु बसय् युक्रेनय् आक्रमण। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।